समर्पयामि स्वात्मनोते देवाः शांति ब्रह्म शांति ब्रह्म शांति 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 रे हे ओम जपयदा ततो नाम गुरुना लक्ष्मी चमिदमके विष्णुपत्नी च देवके तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् हरि ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् हरि ओम दशरथनंदनाय च विद्महे सीताभराय च धीमहि तन्नो राम प्रचोदयात् हरि ओम जनकनंदनाय च विद्महे रामप्रियाय च इंद्रो वेदश्रवाः स्वस्तेन गोधा विश्ववेदाः स्वस्तेन तारिक्षो आर्कनेमिः स्वस्तेन बृहस्पतिर्दधातु ॐ प्रायः प्रेतस्यां प्रायः उपयो दिव्यन्तरिक्षेपयोधाः पयस्वतेः प्रदिशः सन्तु मह्यम् ॐ विष्णोररागमग्रे विष्णोः सप्रेस्थो विष्णोः चोरसे विष्णोर्ध्रुवोऽसि वैष्णवमसि विष्णवे त्वा ॐ भद्रदेवता पादो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता पदवो देवता रुद्रा देवता नित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ॐ चत्वारि शृङ्गात्रयो अस्य पादा द्वे श्रीरेखे सप्तहस्तासो अस्य त्रिधाबद्धो वृषभो रवीति महो देवो मर्यान् आविवेश नमः शङ्कराय च मयो भवाय च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च हरितद्योरदितिरन्तरिक्षमजितृम्माता सविता सपुत्रः विश्वे देवा हरिते पञ्चजना हरितृजातमधितृजनित्वं दीर्घायुत्वाय बलाय वर्तसे सुप्रजासाय सहसा अतो जीव शरदः शतं यो शान्तिरन्तरिक्षभुः शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोहदयः शान्तिर्वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वस्वं शान्तिः शान्तिर्ब्रह्म स्वस्ति न इन्द्रो वेदश्रवाः स्वस्ति न गोधा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिक्षो आर्कनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ प्रायः प्रेतस्यां प्रायः उपयो दिव्यन्तरिक्षेपयोधाः पयस्वतेः प्रदिशः सन्तु मह्यम् ॐ विष्णोररागमग्रे विष्णोः सप्रेस्थो विष्णोः चोरसे विष्णोर्ध्रुवोऽसि वैष्णवमसि विष्णवे त्वा ॐ भद्रदेवता पादो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता पदवो देवता रुद्रा देवता नित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ॐ चत्वारि शृङ्गात्रयो अस्य पादा द्वे श्रीरेखे सप्तहस्तासो अस्य त्रिधाबद्धो वृषभो